जब परमात्मा राम के हो या भगवान शिव के हो, कल के कथा में कतेक सुंदर बताइस हे गुरुदेव प्रदीप मिश्रा जी हा कि जैसे राम के आरती होथे तो केवल राम के नाम लेथन वो आरती में, है ना? अउ विष्णु भगवान के नाम होथे तो विष्णु भगवान के आरती के केवल अउ केवल विष्णु भगवान के लेथन। लेकिन शंकर भगवान के आरती ऐसे हे जेमा तीन झन के नाम लेथन। कहिथे कैसे? ब्रह्मा विष्णु सदाशिव जानत अविवेका, प्रणवाक्षर के मध्य ओम अक्षर के मध्य ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। ऐसे तो भगवान जेन हे तेन सबो एक हे। कोई कृष्ण ल मानथन, कोई राम ल मानथन, कोई घनश्याम ल मानथन, अउ कोई भगवान भोलेनाथ ल मानथन। यदि माता कौशल्या ल मानथन, जगदम्बा ल मानथन, तभे तो आए हन ना। सब दूर दूर से पैसा खर्चा करके, पेट्रोल खर्चा करके, गाड़ी लगा लगा के आए हन, है ना? तो जय बोलाए में का जाथे? जय बोलाए में केवल अउ केवल एक आध दो ठो ज्ञाने जाने अनजाने अगर पाप हो जाथे, तेनो कट जाथे। ओकर सेती मैं धर्म मंच से कहिथंव, जय बोलाए में का हे भाई? हमन थोरे ठेका लेके आए हन भाई, हमीच भर मन थोरे तरबोन। आपो मन ला तो तरना हे, आपो मन ला तो भव ले पार होके जाना हे का? आपो मन तो मानव तन पाए हव, जे तन ह नासवान हे, आज हन त काल नइ हन, है ना? ये तो कहिथे, ये शरीर हे तेन ह पानी के फोटका हे, कब फूट जाही तेला उही जानही, हमन नइ जानन। अभी हन, अभी कुछु हो जाबोन। एकर सेती कहिथंव कि जब भी आप ला मौका मिलय, प्रदीप मिश्रा गुरुजी एक ठो बड़ा गजब के बात कहिथे, बहुत गजब लागथे ओकर बात ह कि आप रहो मस्ती में, आग लगे बस्ती में। सब चीज ला तो छोड़ के आ गे हो घर म, है ना? धन दौलत, नोनी बाबू, दाई ददा भी सब्बे छूट गे, सोयम आए हन घूमे बर। त अपन ला देखन, कम से कम अपन उद्धार ला आए हन तो भगवान के नाम तो ले सकथन। तो बोल दे कौशल्या माता की जय। बोल बंजारी माता की जय। लखन सिया रामचंद्र की जय। काबर भाई, माता कौशल्या के पावन धरा धाम में आए हवन, तो हमू मन कुछ पाप कट जाए, ऐसे कुछ कर लन, है ना? तो सुंदर यहाँ रामचरित मानस हे, यहाँ संत शिरोमणि बाबा गोस्वामी तुलसीदास के रचना कतेक सुंदर बोहावत हे गंगा की तरह, ओहू में हमू मन डुबकी लगा लेथन, है ना भाई? सबके सब कुछ तो पाप धोवा जाही, ऐसे कहिके डुबकी लगाए बर आए। अब अच्छा, एक बात अउ हे, श्रीमान लक्ष्मी नारायण शर्मा बाबूजी के तरफ से 50 रुपए के धन राशि परमपिता परमात्मा मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के चरणारविंद में अर्पण। बोल दे उनके श्रद्धा भक्ति की जय। तो अब हमन ह माता कौशल्या ला का कहिथन? ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी, श्रद्धामयी हे कहिथन। अउ कोनो माता ल कहिथन का अइसन? नइ कहन ना। जब भी देख, कोई भी रामचरित्र मानस के मंच ले सुनहू आप मन कि ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी, श्रद्धामयी, माता कौशल्या के तुल्य मोर महतारी मन के कहिथन। तब माता कौशल्या ला काबर अतेक ममतामयी, दयामयी, श्रद्धामयी, भक्तिमयी कहिथन? अउ तो हावय का बहुत झन दाई, माता कैकई हे, सुमित्रा हे, माता जगदम्बा भवानी हे, हैं? माता वैदेही हे। 33 कोटि के देवी देवता से तो हमर छत्तीसगढ़ के पूरा विश्व भरे हे भाई। 33 कोटि के देवी देवता हे भाई, हैं? तो अउ काबर कोनो ल नइ कहन? तो एकर पीछे राज हे। अउ राज ये हे कि एक समय आथे, कोन से समय? हमन भाग्यशाली, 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 अयोध्या बड़ भाग्यशाली हे, बड़ा पावन हे, बड़ा सुहावन हे, तो अयोध्या ले राम निकल गे, वनवास चल दिस, तो बताओ अयोध्या भाग्यशाली होइस का? कइसे? नइ होइस ना। काबर? अयोध्या भाग्यशाली एकर कारण होइस कि वहाँ राम हे, पापनाशी गंगा के समान परमात्मा राम हे भाई। तो राम ह तो वनवास निकल गे, तो वो अयोध्या कइसे भाग्यशाली होइस? हैं? वो वन हे, वो जंगल हे, तेन भाग्यशाली होगे, जिहाँ राम पहुँच गे, जिहाँ परमात्मा पहुँच गे, जहाँ तीनों लोक के मालिक पहुँच गे, वो वन ह जोन हे तेन बड़ भाग्यशाली, परम भाग्यशाली। ओइसने हमर माता कौशल्या जोन हे ना, जेकर पावन धरा धाम में, जेकर प्रांगण में आज सुंदर परमात्मा राम के कथा ला कहे के, बोले के, सुने के सुअवसर प्राप्त होइस। ये धरा धाम हे तेन पावन हे। अउ माता कौशल्या एकर सेती ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी, श्रद्धामयी हे कि माता कौशल्या अइसन काम करे हे भाई, जइसन काम कोनो महतारी नइ कर सकय, अइसे काम हमर माता कौशल्या महतारी ह करे। अउ का करे हे? आवव, हमर दीदी के सुंदर सुंदर गुरतुर बोली, कोयल की बोली गुरतुर गुरतुर हे, अइसन सुंदर कोयली कस जुबान से जो गायन हे, ओला एक ठन अउ छोटे से सुनथन, फिर बताथन कि हमर माता कौशल्या जोन हे, तेला हमन काबर ममतामयी, भक्तमयी, वात्सल्यमयी, करुणामयी, श्रद्धामयी कहिथन। आओ, सुनथन सुंदर प्यारा से भजन। बोल दे बंजारी माता की, बोल कौशल्या माता की जय।